तब बात करबो कांकेर के। तो प्रशासन जिहां कोरोना महामारी के रोकथाम करे बर हर संभव प्रयास करत हे, लोगन मन ला जागरूक करत हे और संकट ला देखत हुए लॉकडाउन के समय ला भी बढ़ाए जावत हे, जेकर से कोरोना महामारी ला रोके बर कांकेर जिला मुख्यालय से महज 20 किलोमीटर दूरिहा उसेली गांव म गाइडलाइन के धज्जी उड़त साफ नजर आवत हे। लॉकडाउन के बेरा म जिहां हाट बाजार ला बंद रखे के निर्देश जारी करे गए हे, एकर बावजूद गांव म साप्ताहिक बाजार खुलेआम लगाए जावत हे। बाजार म आसपास गांव के लोगन मन के भीड़ उमड़ आए हे, अउ तो अउ लोगन मन न तो सोशल डिस्टेंसिंग के पालन करत हे अउ न ही मास्क के उपयोग करत हे, जेकर ले कोरोना संक्रमण फैले के पूरा संभावना बने हुए हे। प्रशासन लोगन ला जागरूक करत हे। फेर अब देखे वाला बात ये होही कि प्रशासन के जागरूकता कतेक रंग लाही। तब बात कर